और एह् बड्डी माली इक्कै घोल इस खाड़े बिच चला, दोनों पहलवान लग्गन पे ने कुश्ती दे दस्सेआ सी, लोकें गी नजारा आई गेआ कि वाकई बड्डी माली दा घोल हा। थुआड़ियां शक्लां दिक्खियै दिक्खी लो, कमेटी आह्ले 10,000 दी बड्डी माली रक्खी, लेकिन पैसे बधाई ओड़े। ते लेकिन अगर पैसे बधाए तां कमेटी दी बी लाज थुआड़े हत्थ गै ही। ढोलिया ढोल बंद भाई। जि'यां कि असें पैह्ला ऐलान कीता हा कि इकबाल पहलवान होर जेह्ड़े पंचैरी मोंगरी दे रुस्तम पहलवान रेह्, जि'नें अपने टाइम कदें बी कुसै बड्डी माली नेईं लेन दित्ती, इस इलाके दी शान हे। अगर ओह् इत्थै आए दे न जां उं'दे घरै दा कोई बी जेह्ड़ा मैंबर इत्थै आए दा, तां ओह् मंच उप्पर आई जाए इत्थै कि दंगल कमेटी जेह्ड़ी उ'नेंगी सम्मानित करना चांह्दी, जि'यां हर साल करदी ऐ। अगर ओह् साढ़ी आवाज़ सुना दे न तां मंच उप्पर आई जान। भाई ढोलिया, ढोलिया बंद भाई। भाई इक शेर सनाना चांह्दा साढ़े बिच इक बंदा। भाई शेर सनाना चांह्दा। अबे कमेंट्री टाइम ऐ। भाई सुन लै, तेरी बी सुन लैने कमेंट्री, भाई सना। हेलो, हेलो। हां वीरे, मैं शुक्रिया अदा करांगा इक पंचैरी कमेटी मैंबरां दा, जिन्होंने बड़ा बढ़िया दंगल कराया जी। वाह भाई वाह। इधर कुश्ती चल रही है अनिल रियासी ते बबलू बसंतगढ़। सप्पां दे पुत्त कदें यार नहीं होंदे, भावें चुल्लुआं दुद्ध पलाइए। गई जवानी मुड़ नी आनी, भावें लक्ख खुराकां खाइए। वाह भाई वाह। कहंदे ने सब पौड़ियां ना इक बारी चढ़ होनियां। काका साडियां रीसां। कहंदे साडे वांगू 14 च तूफान थम्मना, इक बारी पैना तैनू फिर जम्मना। सब पौड़ियां इक बारी नहीं चढ़ होनियां, काका साडियां रीसां, काका साडियां रीसां नहीं ते तू कर होनियां। अगर तूफान नहीं रोकने आए तो गया तूफान के साथ। चल भाई बबलू, हुण वेखांगे युद्ध। अज्ज फिर खादियां खुराकां दे मुल्ल पैने न। कुश्ती करनी ते भगती करनी बड़ी तपस्या दी गल्ल ऐ। ओ भाई पहलवानो, दिक्खो, बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि जिंदा असें नांऽ लैता ऐ, इकबाल पहलवान होर, उंदे अग्गें निवेदन ऐ कि ओह् मंच उप्पर आई जान। एह् दिक्खी लैओ, एह् इकबाल पहलवान होर, उंदे आस्तै जोरदार तालियां। बजुर्ग होई गे, लेकिन ढोलिया ढोल बंद भाई, इक मिनट, इक मिनट, ढोलिया ढोल बंद भाई, ढोलिया ढोल।